दिन ये जो किसी न्यूज चैनल अच्छा से न्यूज बजेले गोटे व्यू गले चारणा आठणा टंका पाती तेणु से चैनल चारणा आठणा पाइबे बोली से जिते प्रकार ताकू मैनिपुलेट करी बजेगा चेष्टा कले से माने बजेले आशा करछि दी दिन ताक घर को चाउल किणा ही पारिबो से वीडियो ताकरी कर्मी वायरल कले तारि भितर नकारात्मक मंतव्य आसिला मीडिया हे गेला अपना चारणा ओटीवी रो सांबादिक संगे से 1 to 1 कले सारा ओडिसा जानि छी ओटीवी होउची बीजेपी रो समर्थक बीजेडी रो कट्टर विरोधी मु भाबुची बॉबी बाबू मोते जानि सारिसंती जे ताको विनेगर प्रकृतर नेता हबार योग्यता नथिला एवं एबे जो सालेपुर टिकेट पाइले से टिकेट ऊपर जो पाई साइला पर बड़ नेता देखै होउछंती से मध्य बुझिबा दरकार जे सेते बेले बीजेपी रे टिकेट नबाकू लोक ही नथिले देखंतु प्रथमे नेता माने मीडिया को डाकंती मीडिया कौन सी नेता पाखु आगुआ जाएनि किंतु नेतांकर प्रचार कला बेलू मीडिया वाला ठीक कांदरे हाथ पकई कथा हेबे जेते बेले नेता गोटा भूल करछंती भाइराल हो गला सेते बेले संगे संगे मीडिया को गाली दउछंती मु भाबुची आपण माने जेते बेले वर्तन बाइट नउछंती नेता मनर एफिडेविट आणंतुरी जे भविष्य रे आम विरुद्ध रे तमे पदुटिए कहबोनी काहेकि कहिला भलिया कहिले चलिबो कई किसी कहते मीडिया ठीक भाव में कम करूनी आम एकमत रोचु केतबेले बहुत समय बड़ बड़ गणमाध्यम ठीक न्यूज परिवेशन न करिकी बुले बाकी खबर परिवेशन करुछंती किंतु तेमे तांको कहबो चारणा आठणा तांको चाउल किणा माने मु भाबुची सी बोधे काहाकू मीडिया भाबुछंती कोन भाबुछंती आमे जानिनु अवश्य गोटे गीत भाइराल होता बड़ घर लो बेटी लो गोटे गीत भाइराल होता मु भाबुची सी गोटे बड़ घर जुआई रो गोटा करिकी गोटे गीत टी भाइराल कले भल होंता काहेकि ना अरिंदम रायकर परिचय सिनेमा जगत रे जेतिकी तांकर सबुठारु बड़ परिचय हला से बॉबी दासंकर भिणी जोथि पई गत 15 वर्ष धरी 2009 मसिया रु 2024 पर्यंत 15 वर्ष परिश्रम कले भी बीजेडी टिकेट देला नाही काहेकि बीजेडी टिकेट देला नाही मु भाबुची बॉबी बाबू बोधे जानि सारिसंती जे तांको भिणेकर प्रकृत रे नेता हबार योग्यता नथिला एवं एबे जो सालेपुर टिकेट पाइले से टिकेट ऊपर जो पाई साइला पर बड़ नेता देखै होउछंती से मध्य बुझिबा दरकार जे सेते बेले बीजेपी रे टिकेट नबाकू लोक ही नथिले प्रकाश बेहरा टिकेट नबा कथा बीजेपी रे थिले लोभरे पड़ी कि से बीजेडी रे पळेले दल देखिया हठात काहाकू पाइबो काहाकू टिकेट देले चलिबो सेपटे तेणु दियो गोटा अरिंदम बाबू दे दियो हयो 2024 मार्च रे बीजेपी रे मिसिलो 2024 अप्रैल टिकेट नेल एमती संगठन कल 8 दिन भर 80,000 भोट आज्ञा से भोट बैजयंत पंडा से भोट बीजेपी तेणु इतिमध्य प्रकाश बेहरा जो बीजेडी छाड़ी बीजेपी को आसिले सेते बेले आंकर टेंशन हो गला कोनटा करी तेणु गोटा कलिकुजिया करिकी बाहा गोटा बढ़िया सुना बड़ा भी पिंधिसंती ताकू रंग देखै देकी निजे निजे ऑडियो रेकॉर्ड वीडियो रेकॉर्डिंग करछंती अरे तमरी कर्मी देइसंती वीडियो मते कहतु को मीडिया वाला हेटी थले से वीडियो तांकरी कर्मी भाइराल कले तारि भीतर नकारात्मक मंतव्य आसिला मीडिया हे गेला आठना चारणा ओटीवी रो सांबादिक संगे से 1 to 1 कले सारा ओडिसा जानि छी ओटीवी होउची बीजेपी रो समर्थक बीजेडी रो कट्टर विरोधी सेठी बीजेडी रो मुखपात्र माने सेठी डायस को बंध तांको स्टूडियो को भी जानती नाही आज सी हे गेले बीजेडी मुखपात्र मु कहया कथा तम एमपी होउछंती बैजयंत पंडा ती बैजयंत पंडा को फोन करी पचार नांती आज्ञा आपण बीजेडी रो ना बीजेपी रो कोहंतो तेणु मु जानिदेली तांकर मीडिया मैनेजमेंट रो कैपेसिटी नाही सांगठनिक दक्षता भी नाही नेता हबार दक्षता भी नाही तेणु जोथि पई मीडिया को चारणा आठणा कहले किंतु आमे तांको चेतावनी दउचु आशा करूचु अरिंदम बाबू आ गुटे लाइव आसिकी भूल मागंतु नहले ओडिसा रो मीडिया आपन को चारणी आठणी नेता सजै दबो आमे तो चाउल किणी खाऊचु तम सिनेमा हॉल फांका पड़िबो अरे डर लगुच तुम सिनेमा हॉल सिनेमा चलियोनी बोली सिनेमा करिया को डर लगुच तुमठू टिकी टिकी आर्टिस्ट माने सिनेमा करिकी वर्तमान हाउसफुल करिकी कोटी कोटी टका रोजगार कलेनी तुमर सेतिकी भी दक्षता नाही खाली बॉडी देखे दे कि तुम नेतागिरी करूछ बॉडी देखे दे कि कहू तुम बड़ बड़ हीरो किंतु अरिंदम तो किछि दिन हबा फिल्म मिलुनी आज्ञा तांको केबे फिल्म मिलु नथिला मझिरे से कोन करिथिले जेहेतु तांको माने बॉबी दासंगर बहुत टंका रहिची एवं सेति पई सेही पैसा रे निजे गुटे सिनेमा करिथिले
ତାଙ୍କର ମଝିରେ ସିନେମା ଜମା ଚାଲିଲାନି। ତେଣୁ ସିନେମା ମିଳିବ କେମିତି ଆଜ୍ଞା? ସିନେମାଟି ଚାଲିବା ପାଇଁ ତମର ଗୋଟିଏ ମାନେ ଆର୍ଟିଷ୍ଟିକ ସ୍କିଲ ରହିବା ଦରକାର। ଏମାନେ ଯୋଉ କଳାକାର କେବଳ ବଡି ସୁନ୍ଦର ଚେହେରା ଦେଖେଇକି ଆସିଥିଲେ, କିନ୍ତୁ ପବ୍ଲିକର ରେସ୍ପନ୍ସ ଯେତେବେଳେ ଆସିଲା, ଦର୍ଶକ ରେସ୍ପନ୍ସ ଆସିଲା, ଆଙ୍କର ଆଉ ଭଲ ହେଲାନି। ବାବୁସାନ କେତେ କୋଟି ଟଙ୍କା ଇନକମ କରୁଛନ୍ତି ଗୋଟିଏ ଫିଲ୍ମରେ? ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ଅନୁଭବ ମହାନ୍ତି ତାଙ୍କର ବି ସଂସ୍ଥା ଚଳେଇଛନ୍ତି, ତାହେଲେ ତମ ସଂସ୍ଥା କାହିଁ ଚାଲି ପାରୁନି? ଏତେ ହିରୋ ଚଲାଉଛନ୍ତି। କାହା ସୁରକ୍ଷାରେ କାହା ବଳରେ ଅରିନ୍ଦମ ଏତେ ବଳିଆନ ହଉଛନ୍ତି, ସେ ଆଜି ଟାଙ୍ଗି ଅଫିସ ଆସୁଛନ୍ତି। ଆରେ ରେ ଭାଇ, ଆପଣ ଯୋଉ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିଲେ, ତାଙ୍କୁ କାହା ସୁରକ୍ଷା ନାହିଁ, ତାଙ୍କୁ କେହି ବଳ ଦେଇନାହାନ୍ତି। ସିଏ ନିଜକୁ ଦେଖେଇବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି। ଯେମିତି ଆପଣ ଦେଖିବେ ଯୋଉ ଆମର ଜିମ୍ ସେଣ୍ଟର ପିଲା ଆସିଲା ପରେ ଚାଲନ୍ତି ଏମିତି ଗୋଟେ ଯୋଉ ଭାଇରାଲ ଏମିତି ବାହୁ ଟିକେ ଦେଖେଇଦେବେ, ମଝିରେ ଥିଲେ ଏମିତି କରିଦେବେ, ମାନେ ଯେ ମୋର ଏମିତି ବଡି ଅଛି। ତେଣୁ ତାଙ୍କୁ କେହି ସୁରକ୍ଷା ଦଉନାହାନ୍ତି। ପ୍ରକାଶ ବେହେରା କାଳେ ବିଜେପି ସିଟ୍ ମାଡି ବସିବେ କି? ପ୍ରକାଶ ବେହେରା ଯଦି ବିଜେପି କି ପଳେଇ ଆସିଛନ୍ତି, ତାଙ୍କ ପାଇଁ ଟିକେଟ ଥୁଆ, କାହିଁକି ନା ସାଲେପୁରରେ ତାଙ୍କର ସଂଗଠନ ରହିଛି। ଇଏ ଦେଖିଲେ ମୋର ଅଖା ଗଉଣି ନାହିଁ। ସେପଟେ କଟକ ବାରବାଟୀ କଟକ ଗଲାବେଳୁ ଶ୍ରୀତମ ଦାସ ଉଣ୍ଡିକି ବସିଛନ୍ତି ଚେର କାଟି ଦେବାକୁ, ଅନେକ ନେତା ବି ବସିଛନ୍ତି। ତେଣୁ ଇଏ ଟିକେ ବାହୁବଳି ଚାଲି କଣ ବେଶୀ ତେଲେଙ୍ଗା ପିକ୍ଚର ଟି ଦେଖିଲେନି ଆଜିକାଲି। ଆମର ଦେଖିବେ କପି ପେଷ୍ଟ ଫିଲ୍ମ ଚାଲିଥିଲା, ଇଏ ତେଲେଙ୍ଗା ପିକ୍ଚର ଦେଖିଦେଇକି ଏସବୁ ନିଜକୁ ବିଜୟ ଥାଲାପତି ଭାବି ଦେଇଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ସେଠାକାର ରାଜନୀତି ଆଉ ଓଡିଶା ରାଜନୀତିରେ ବହୁତ ଫରକ। ଓଡିଶାର ବହୁ ଅଭିନେତା ନେତା ହେବାକୁ ଯାଇଛନ୍ତି, ସବୁତକ ମାନେ ତା ଦେହରୁ କହିବି ଅଧା ହଉଛନ୍ତି, କାରଣ ସମସ୍ତେ କହିଲେ ଗୋଟେ କମ୍ପ୍ଲେନ କରିବେ। ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ନେତାଙ୍କ କଥା ବି ଟିକେ ନାକୁ କହିଦଉଛି, ଟିକେ ଡେରି ହେଇଯିବ। ପ୍ରଶାନ୍ତ ନନ୍ଦ ଷ୍ଟ୍ରାଟେଜି ଅଛି, ରାଜନୀତି ରଣନୀତି, ସଂଗଠନ ନାହିଁ। ବେଗୁନିଆରେ ସେଥିପାଇଁ ବିଜେପି ସାଙ୍ଗରେ ଥରେ ଏନସିପି ସାଙ୍ଗରେ କରିକି ତାପରେ ବିଜେଡି କୁ ଯାଇକି ବର୍ତ୍ତମାନ ଘରେ ବସିଛନ୍ତି। ସିଦ୍ଧାନ୍ତ ମହାପାତ୍ର ତାଙ୍କୁ ରାଜନୀତିକୁ ନେଇଥିଲେ ଆଜ୍ଞା ଆମର ସୂର୍ଯ୍ୟ ନାରାୟଣ ପାତ୍ର, ସେତେବେଳେ ହିରୋ ମାନେ ବ୍ରହ୍ମପୁର ଷ୍ଟାଇଲରେ ଟିକେ କଣ କି ସେଠି ସାଉଥ ଓଡିଶା ମାନେ ସଦର୍ନ ବେଲ୍ଟଟା, ଏବଂ ସେଠି ଟିକେ ଆନ୍ଧ୍ରାର ଲିଙ୍କ ଥାଏ। ତେଣୁ ହିରୋ ମାନଙ୍କର ଗୋଟେ କ୍ରେଜ ଥାଏ। ତେଣୁ ତାଙ୍କର ଗୋଟେ ଭଲ ହସ୍ପିଟାଲ ବି କରିଥିଲେ, ନର୍ସିଂ ହୋମ କରିଥିଲେ। ତେଣୁ ସୂର୍ଯ୍ୟ ପାତ୍ର ତାଙ୍କୁ ନେଇଗଲେ, ବିଜେଡି ହାୱାରେ ଜିତିଗଲେ। ଲାଷ୍ଟକୁ ସେ ଗୁରୁ ଦକ୍ଷିଣା ଦେଲେ। କେମିତି ଗୁରୁ ଦକ୍ଷିଣା ଦେଲେ? ସୂର୍ଯ୍ୟ ପାତ୍ରଙ୍କ ପୁଅକୁ ଦିଗପହଣ୍ଡିରେ ହରେଇ ଦେଲେ। ତେଣୁ ସୂର୍ଯ୍ୟ ପାତ୍ର ତାଙ୍କୁ ଆଣିଥିଲେ, ବିପ୍ଳବ ତାଙ୍କୁ ଆଣିଥିଲେ ରାଜନୀତିକି, ସେଇ ହାରିଲେ। ଆକାଶ ଦାସ ନାୟକ ତାଙ୍କ ବାପା ଜଣେ ଭଲ ସଂଗଠକ, ଶ୍ରମିକ ନେତା ଥିଲେ, ସେଥିପାଇଁ ସେ ରାଜନୀତିରେ ଟିକେ ସଫଳ ହେଲେ। ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ନିଜର ଦକ୍ଷତା ଯୋଗୁଁ ବିଜେପିକୁ ଯାଇକି ମଧ୍ୟ ହାୱାରେ ଜିତିଗଲେ। ଅନୁଭବ ମହାନ୍ତି ତାଙ୍କର ସାଂଗଠନିକ ଦକ୍ଷତା ନଥିଲା, ରାଜ୍ୟସଭାକୁ ଗଲେ କମ ବୟସରେ, ତାପରେ କେନ୍ଦ୍ରାପଡାକୁ ଗଲେ। କେନ୍ଦ୍ରାପଡାରେ ବୈଜନ୍ତ ପଣ୍ଡାକୁ ହରେଇବା ପାଇଁ ନବୀନ ବାବୁ ସବୁ ଶକ୍ତି ଲଗେଇଦେଲେ, ତେଣୁ ଜିତିଗଲେ। ତାପରଠୁ ସେ ବର୍ତ୍ତମାନ ଟିକେଟ ନାଁ ଶୁଣିଲେ ଡରୁଛନ୍ତି। ତେଣୁ ଏଇଭଳି ହଉଛି ଆମ ଓଡିଶାର ଅଭିନେତାଙ୍କର, କାରଣ ଅଭିନେତାଙ୍କର ଆପଣ ଦେଖିବେ ଗଉଁ ଭାଗୁନି। ଅତୀତରେ ଅନୁଭବ ମହାନ୍ତି ସେମିତି କେନ୍ଦ୍ରାପଡାରେ ଧକ୍କା ପକେଇଥିଲେ, ଏମିତି ବ୍ୟବହାର କରିଥିଲେ। ତା ସେ ମୁଁ ଭାବୁଛି ନେତାମାନେ ନିଜର ନେତୃତ୍ୱକୁ ନ ଦେଖେଇ ଏଇ ଯୋଉ ଛୋଟ ଛୋଟ ଇସ୍ୟୁରେ ଭାଇରାଲ ହେଇଯିବା, ଲୋଭ ଥିଲା ଭାଇରାଲର, କିନ୍ତୁ ଭାଇରାଲଟା ବୁମେରାଙ୍ଗ ହେଇଗଲା। ତେଣୁ କିଏ ଦାୟୀ? ସେଥିପାଇଁ ଦାୟୀ କରିଦେଲେ ମିଡିଆକୁ। ଆଉ ରହିଲା ଆପଣଙ୍କ ପ୍ରଶ୍ନ ହେଲା ଥାଲାପତି ବିଜୟ ହେବା ପାଇଁ ମାନେ ପ୍ରୟାସ କରୁଛନ୍ତି। ମୁଁ ତାଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରିବି ଓଡିଶାର ଅଭିନେତା ମାନଙ୍କୁ, ସେଗୁରା ପ୍ରୟାସ କରିବା ଦୂରର କଥା, ଜୀବନରେ ସ୍ୱପ୍ନଟି ଦେଖନି। ଥାଲାପତିର ପୁଅ ଗୋଟିଏ ଫିଲ୍ମରେ 150 କୋଟି ଟଙ୍କା ସେ ନଉଛନ୍ତି ଗୋଟେ ଫିଲ୍ମ କି। ଆମର 150 କୋଟି ନୁହଁ, 1.5 କୋଟି ହେଲେ ଗୋଟେ ଫିଲ୍ମ ହେଇଯାଉଛି। ହିରୋଙ୍କର ଅଧିକାରେ ବେଶୀ 10 ରୁ 15 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ନିଅନ୍ତି। ଏବେ ନିଜେ ନିଜେ କରୁଛନ୍ତି ବୋଲି ଲାଭ ପଇସା ଟିକେ ଅଧିକା ପାଉଛନ୍ତି।